दूल्हा का दिहली थमाई हो भोजनवा। तू को कौआ उड़त उड़त आके एक डाली परे बैठल बने, वो हमें एक कौआ बोला था, भैया आज तो बाला बाल बच गईली, नहीं तो आज तो दे ही गईले रहल है। दूसर का कहा था ये बात नहीं बा, मौत एकदम पक्का बा, जब मौत आ जाए तो केहू बचा नहीं पाई। लेकिन कहलस कैसे महाराज, आ जाई मौतिया केहू रोकी नहीं पाई। रोकी नहीं पाई केहू रोकी नहीं पाई, आ जाई मौतिया केहू रोकी नहीं पाई। कौआ कहला सुनाय भाई, कथवा देई बताई, कथवा देई बताई। दूसर का कौआ कहा था कि मौत आ गईले पर भी कभी कभी ऐसा होला कि मौत डर के हट जाले सामने से। तो के वो कथा सुनावतानी, आओ के ध्यान से सुनिहा। अरे देव बर्मा काशी में रहल, अरे देव बर्मा काशी के राजा, रहनी संतनिहा लोगवा नजरा घुमाई, आ जाई मौतिया केहू रोकी नहीं पाई। कौआ समझावता कि हे भाई, काशी के गो राजा रहले जेकर नाम रहल देव बर्मा, उनके बाल बच्चे नहीं रहले, यही देखते ही उनसे मुंह लुकवा ले। निर्बंसिया बाई कर मुंह देखले दोष लागी। धीरे धीरे बाती के जानकारी हो राजा के हो जाए। राजा से बर्दाश्त नहीं भाई, राजा शिव के भक्त रहल तो कैले का महाराज, जाई के पहुँचे रामा, अरे बिया बन बनावा में, बिया बन बनवाए रामा, बिया बन बनवा हो। किया हो रामा रामा हो, अरे रामा शिवाजी का ध्यान लगावल रा। धीरे धीरे बीती हो गईला 5 महीना महीना 5 महीना हो। धीरे धीरे बीती हो गईला 5 महीना महीना 5 महीना हो। अरे रामा भोले बाबा तारा सदखावल रा। तपस्या करत राजा के 5 महीना बीतल बा। एक बाद भोलेनाथ दर्शन देले बाड़ा, कहना चेरा चाहत का बड़ा। लेकिन राजा भोले बाबा से कहले का महाराज, बाकिया न सोहारामा बिना हो कोई लिया के, दीप बिना सोहे नमा कान हो।
सुगनवा मनई जीवन बेकार भइल बिना हो सुगनवा मनई जीवन बेकार भइल मार दुनिया जान हो बिना हो सुगनवा मनई जीवन बेकार होला ताना मार दुनिया जान हो राजा कहले हे नाथ अरे जकरे पास बाल बच्चे नहीं मुंह केहू देखल नहीं चाहला कौनो कृपा करी जौने से हमरो निर्वंशिया का नाम छूट जाए इतना बतिया भोले ना सुन ले वाला कैले का महाराज अरे शिवजी राजा के दिल बरदनवा दिल बरदनवा हो दिल बरदनवा शिवजी राजा के दिल बरदनवा रानी के मोहलिया में हुई है ललनवा 25 बरिसवा में हो जाई मरनवा शिवजी राजा के दिल बरदनवा भोलेनाथ वराजा के वरदान दे दे बाण कि महल में तोरे रानी के एगो बेटा पैदा हुई लेकिन 25 साल के उम्र हुई और वही समय में ओकर देहांत हो जाई राजा कहने चला कौनो बात नहीं बा अरे मरना सबके निश्चित बा एक दिन कम से कम बाझिन का नाम तो छूट जाई राजा वहां से अपने घरे आई बनता भइल का महाराज नवरे महीना में भाई ला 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 ना नवरे महीना में भाई ला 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 नावा 16 बारिश में भइल 16 बारिश में भइल कबाड़ू जवाना रहे बारिश में भइले कबाड़ू जवाना रहे बायने ही तेज सिंह के करीनावा रहे बाया देही तेज सिंह के करीनावा रुद्र प्रताप बिहल विधि के विधाना रुद्र प्रताप बिहल विधि का विधाना धीरे धीरे बीती गईल धीरे धीरे बीतल 25 बारिश के दीना धीरे धीरे बीतल 25 बारिश का दीनावा
राजा बेर मैल जब राजा बेर मैल जब पारल धियाना तपस्या कई के राजा जब घरे आयल बने धीरे धीरे 9 महीना बीतल बा एक बालक के जन्म भइल बा धीरे धीरे समय बीतल जवान भइल लइका वैदेही से बियाह भइल लेकिन वैदेही बड़ी धर्मात्मा रहली अंदर से आत्मा का बड़ा साफ रहली भोलेनाथ के पुजारी रहली दरवाजे पर जे आ जाए क्योंकि खाली हाथ नहीं जाए देत रहली। धीरे धीरे 25 साल के उम्र बीतल बा राजा के ध्यान आइल अरे बाप रे बाप 25 साल में हमार लइका मरी जाई ये धड़का समाइल और राजा बीमार पड़ गई न भोलेनाथ के वरदान रहल कि 25 साल में तोहार बेटा मर जाई। यह नाते से जमराज जी कैले का महाराज अरे जमराजा भेजी हो दिहल आपन दूगो दूतावा हो आपन दूगो दूतावा ए रामा आपन दूगो दूतावा हो किया हो रामा रामा हो अरे रामा बाबुआ के जन्म लिया बहुए भेजी दिहला हो नाग जाई के महलिया महलिया जाई के महलिया में दूता भेजी दिहला हो नाग राजा के महलिया महलिया राजा के महलिया में अरे राम बाबुआ के काटी के मुआ बहुए राम आज 25 साल के उम्र हो गई बा आज मौत के घड़ी आ गई बा जमराज अपने दूतन के आदेश देले बड़े जाई के ओकर जान ले आवा। जमराज का दूत एक नागराज के भेद धले बाड़े कहलो करे महल में जा ओकरे बिस्तर पर जा जब बिस्तर पर आई होके काट लिहा और तब हमन के गोद लागी। नागराज जाई के वह राजकुमार के बिस्तर पर छिप के बैठ गई बा इंतजार करता कि जब राजकुमारी आई काट ले और ओकर मौत हो जाई। वही नगर में एक भक्त ब्राह्मण रहला उनके एगो बेटी रहल ओकर शादी कैले रहल लेकिन ऐसने जगह ही ओकर शादी हो गई रहल कि वो लड़की के दुल्हा बहुत गैर गुजरल इंसान रहल चाल चलाना से गड़बड़ रहल हमेशा अपने मेहरारू के मारे गरियावे न भोजन न पानी केवल मार गरियाए के ही समय काटत हल। लड़की धीरे धीरे गर्भवती हो गई रहल आखिरी समय आ गई बा तो भइल का महाराज एगो भगत का बेटी गईली अनारी हाथवा दुल्हा मार पीट दुल्हीन गर्भवती हो गईली दुल्हा मार पीट दुल्हीन गर्भवती हो गईली सीमा से जब बाहर हो गए नई घरवा में अली परसों पीड़ा भइल रोवे धई के आपन माथावा परसों पीड़ा भइल रोवे धई के आपन माथावा। उलाई की बेचारी ससुरे में अपने पति से परेशान होके नैहरे में चली आई लिया
यार प्रसव पीड़ा के समय एकदम आखिरी आ गई बा। नैहरे में बड़ी गरीबी रहल, खाए पिए के रहल नहीं। प्रसव पीड़ा के समय में भूख लागल बा। अपने पिताजी से कहतिया, हे पिताजी हमके भोजन के बहुत जरूरी बा, अगर भोजन नहीं मिली प्राण निकल जाए चाहता। अरे भूख के मारे प्रसव काल में रहलो नहीं जाई, रहलो नहीं जाई। अरे पंडित चलल भिक्षा मांगे, मिलल नहीं भिखिया बिटिया रोवा बिला खाई। आ जाई बहुतिया केहू रोकी नहीं पाई। लड़की के भूख देख के पंडित जी चलल माने भिक्षा मांगे, लेकिन भिक्षा कहीं मिलल नहीं, वापिस आ गई माने। लड़की जब जान गई लिया कि भीख नहीं मिलल, अब भूख से हमारी जान जाए चाहता, लागल बरोवे। बाप मजबूर हो गई बा, बोलो चला तनी रानी की। हाँ रानी बैदे ही जौन बारी बड़ी धर्मात्मा बारी, हो सकाला कुछ खैले के प्रबंध कई दे। और जौने राजकुमार के आज मौत रहल, वो राजकुमार अपने बीमार पिता के पास में बैठल बना। यार नाग इंतजार करता कि जब यह अपने बिस्तर पर यही तुरंत उन्हें काटब। जमदूत दुआरी पर इंतजार करता न कि जो नगवा काटी इनके प्राण लेके चल दे। वही मौके पर रानी कैली का महाराज, अरे भोजन बनौलिए रामा, अरे थारिया सजावाली हो। थारिया सजावली ये रामा, थारिया सजावली हो। या हो रामा रामा हो, अरे रामा दूल्हा करहिया निहार लिए राम। समैया हो बीता यारा, क्या सुनौले हो बन यारा, क्या सुनावल। ताहिरे समैया हो बीता यारा, क्या सुनौले हो बन यारा, क्या सुनावल। हरे राम मानवा में बाती क्या विचार लिए राम। जौने राजकुमार का मौत होवे वाला बयाज, अब नहीं का दुल्हन भोजन तैयार करके और थाली लगा के अपने दुल्हा का इंतजार करत हली। आ वही समय पर जौने लड़किया के बच्चा पैदा होए वाला बा, ओकर पिता जाके अर्ज सुनावा तड़े, हे मलकिन आज हमके कुछ भोजन दे दे, नहीं तो हमारे बिटिया का प्राण निकल जाई। ये बतिया जब रानी सुन ले बा, सोचत या अपने मनवा में, हमार दुल्हा बहन पता नहीं कब यही है। यहाँ एक भिखारी हमारे दरवाजे पर आ गई बा, ओकर प्राण जाए चाहता है बिना। सबसे बढ़िया बा ये के दे दे, अपने दुल्हा करती दूसर व्यवस्था कही दे। आजकल के नारी लोग बाड़ी, हाँ ये ने दे दे, हमार मर्द कान का खाई, ने दे दे कुलते। लेकिन वो दुल्हन और थाली उठा के वो पंडित जी के दे दे ले बा। अरे मानवा में नाचा उनके बिटिया का भूखिया हो, मनवा में नाचा उनके बिटिया का भूखिया हो। दूल्हा का देहली थमाई हो भोजनवा।
लगली थमाई हो भोजनवा। गईल मुँह से असीसवा निकसल हो। तान गईल मुँह से असीसवा निकसल हो। अमर रहे शिवाजी उनकर सजनवा। शिवजी उनकर सजनवा। पंडित जी रानी के यहाँ से थाली लेके पहुंचल बाड़े अपने बिटिया के पास। बिटिया भूख से बेताब रहल। यार प्रसव पीड़ा, यार भूख। थाली से भोजन जो ही अपने मुंह में डलले बा तो वही आत्मा से आशीर्वाद निकलल बा। हे भोलेनाथ जय हमके भोजन दहले बा। उनकर दुल्हा अमर रहे। ओहर दूत डटियाइल बना वह राजकुमार के जान लेवे खातिर। यार पंडित जी के बिटिया के तरफ से जौन आशीर्वाद निकलल बा वो आशीर्वाद डटियाइल बा ओकर जान बचावे खातिर। तू तयो यसी सवा में भइले लड़ाई। भइले लड़ाई हो भइले लड़ाई। तू तयो यसी सवा में भइले लड़ाई। जाके दूत जम से सब बात बतालावल। जम आइल देखी कवन कैल सा लड़ाई। दूत जो असी सवा में भइल बा लड़ाई। भोले बाबा यजमंजस में परल। के जिताई और के हराई। दूत जो यसी सभा में भइल बा लड़ाई। शिवजी कहे जम से श्राप सब भोगेला। शिवजी कहे जम से श्राप सब भोगेला। वैसा यसी सबो के भोगल जाई। दूत जो यसी सवा में भइल बा लड़ाई। वह नाग डटियाइल बा राजकुमार के काटे खातिर। यह दूत डटियाइल बने राजकुमार के प्राण ले जाए खातिर। यह एक अबला के आशीर्वाद डटियाइल बा वह राजकुमार के जान बचावे खातिर। जमराज आके पहुंच गई बने जब देरी होए लगल। लेकिन यह आशीर्वाद डटियाइल बा नाते से भोलेनाथ के भी आवे के परल। भोलेनाथ जमराज जी से समझौता कइने कि केहू के श्राप लग जाला तो के भोगे के पराला। वही तरह से आशीर्वाद के भी भोगे के परी। जब तक ये दुल्हन जिंदा रही तब तक एक दुल्हा जिंदा रही। और जब एक दुल्हन मर जाई ओकरे बाद दुल्हा का प्राण लेके जाइहा लोग। सब लोग वहां से अपने अपने धाम के गइल बाड़े। लेकिन कौवा लागल बतावे ये सब तमाशा हम अपने आँखी से देखले बाड़ी। काहे से वह समय में वह नाग जोनी में हम ही रहली। नाग जोनी से छुट्टी मिलल हम कौवा के जोनी में अली। या नाते से हमके सारा बात याद बा। अरे दुल्ही न दुल्हा प्रेम से मिल के दिनवा रहे बिताई। दिनवा रहे बिताई। सिपन
दास कहे तब कौआ कबो कबो दान यशिसवा मौत भी हटाई आ जाई मौतिया केहू रोक नहीं पाई।